थस रे, ए दर चुनाव महीं लड़हूं अउ महीं जीतहूं, देखबे। तैं चिट्टा, तैं चुनाव जीतबे? एक ठा गुटखा ल तो खवाए नहीं सकत, तैं चुनाव जीतबे? ना झन बोल रे। चल ठीक हे, अगर मैं हार गेंव ना, झाड़ू, पोछा, बर्तन, सब काम तैं करबे। देखा आपने लापरवाही का नतीजा। ए वीडियो के सब्बो घटना अउ पात्र काल्पनिक हे, जेकर कोनो जीवित या मृत आदमी ले कोई संबंध नइ हे। अगर अइसन हो जात हे, त ये संजोग होही। ए वीडियो के उद्देश्य सिर्फ सामाजिक संदेश अउ मनोरंजन हे। कोनो के दिल ला ठेस पहुंचाना हमर कोई उद्देश्य नइ हे। दरी के सरपंच चुनाव म कोन कोन खड़ा होवत हे गा? सुन न गा, पूरा गांव म चर्चा होवत गा, शिव के बाई ह चुनाव लड़ही ए दरी भर। काका, ए देख महिला खड़ा होवत का गा? देखत तो रहो गा, कोन कोन खड़ा होने वाला हे। हमर गांव के सरपंच चुनाव म जी ए दरी न तोला खड़ा कर दूंगा, महिला सरपंच बन जाइए। मैं नहीं लड़ंव चुनाव ना, मोला नहीं बनना हे सरपंच। तोला लड़ना थोड़े हे, खड़ा बस होना हे। खड़ा होना हे कहत हे, जब नहीं कह देना। अरे तोला सिर्फ इसे हाथ जोड़ना हे अउ कहना हे दीदी, भैया, दाई, ददा, बस कहना हे, बाकी मैं संभाल लूंगा। घर घर जाके हाथ पैर जोड़ना हे, दीदी भैया कहना हे, मोर से नहीं हो सके इसना। सब हो जाही, मैं हूँ ना। अउ हार गेंव त? चल ठीक हे, अगर मैं हार गेंव ना, झाड़ू, पोछा, बर्तन, सब काम तैं करबे। देखा आपने लापरवाही का नतीजा। कइसे लड़ंव का सरपंच चुनाव? चल, तोर शर्त मोला मंजूर हे। सुन, ए दरी सरपंच महीं बनहूं। तैं बनबे सरपंच? सरपंच बने बर चुनाव लड़े लगथे, जीते लगथे। तैं का बोलथस रे? ए दर चुनाव महीं लड़हूं अउ महीं जीतहूं, देखबे। तैं चिट्टा, तैं चुनाव जीतबे? एक ठा गुटखा ल तो खवाए नहीं सकत, तैं चुनाव जीतबे? ना झन बोल रे, तोला गुटखा के मैं माला पहिना दूं, तैं एक गुटखा के बात कर। चल तो पहिनाबे। रुक रुक झन, थोड़ा अभी चुनाव के माहौल ल त बनन दे। ये दे चिट्टा ह निपोर के, चुनाव के माहौल ल बनन दे कहिथे। चल तो एक ठो गुटखा ल खवा। चल रे भैया, खवाई देथंव तो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। जइसे कि तुमन जानत हवा कि गांव-गांव म चुनाव के माहौल हवय, तो माहौल जाने के कोशिश करथन, आवव हमर संग। त आप मन के गांव म काखर काखर माहौल हे चुनाव म? हमार गांव म दू झन कैंडिडेट के जबरदस्त माहौल हे, अउ उनके कांटे के टक्कर हे। एक झन हवय यानी कि प्रत्याशी, दुर्गा प्रत्याशी हे, ओहा खड़े हे, शिव के बाई हरे ओहा, अउ एक हवय अजय। तो इन दोनों के तबाही टाइप के यानी टक्कर हे। तो फिर अउ यानी के सियान मन खड़े हे, इखर से अउ जानकारी लवा। आवा, अउ आगे जाके पूछथन सियान मन से के का माहौल हवय। आप मन बतावा के कोन जीतही ए दरी? अब यही दुर्गा हे, शिव के बाई, अउ अजय। अब यही अब दोनों खर्चा चलत हे भाई। अब अजय ह जीत पाही भले, अइसे लगत हे। तो दूनों झन हे, जेकर माहौल अजय अच्छा हवा। चलत हे बढ़िया, प्रचार ओकर बढ़िया हे। गांव के विकास के लिए जो आगे कर सकथे, जनता के ऊपर हे भाई, देखो इसको जनता जानेगा। अउ आगे जाने के कोशिश करो, बिल्कुल। अउ आगे हवय जो ओखर से पूछथन अउ जानथन के गांव म का चीज के माहौल हवय। अब हमर गांव म शिव के बाई, अजय, दोनों के कांटे के टक्कर हे। अउ कोचरू ह तो फेर अइसने हे, काबर कोचरू के ला तो अजय, हम जानथन गा के शिव ह कोचरू ला खड़ा कराए हे। अब देखव का होथे, टक्कर तो कांटे के टक्कर अजय अउ शिव के बाई के हे। संगवारी हो, कोचरू ला तो शिवे ह खड़ा कराए हे, अइसे बतात हे, काबर ओला जीते के बहुत ललक हे शिव ले, तो कोचरू ला बिल्कुल खड़ा कराए हे। देखथन, अजय के जलवा तो दिखत हे गांव म। तो जइसे कि आप मन ला लोगन मन से बात करके पता चलिस के गांव म सिर्फ माहौल तो दुए झन के लगत हवय। अब आगे देखथन अउ आगे के माहौल जाने बर हमर एबीसीडी न्यूज से बने रहव। आगे आप मन ला पल पल के खबर मिलत रही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। दुकान जाबो, ए दे, एक ठो रखे हंव मैं। तो दे भाई, ले ला, दे। सुन ना, आधा महूं ल दे दे। निच्चट चिट्टहा हस तहूँ भाई, सरपंच, अइसने सरपंच बनबे तैं? एक ठन राजश्री नहीं खवा सकत, चूहू म आधा दे कहत हे। देबे ना आधा ला। बड़ा तैं नहीं जीत सकत, हाँ, तो नहीं हे, तो नहीं दिखत मोला। अभी दे दे ना आधा ला। चुनाव के माहौल बनन दे, तब तो दे ही दूँ भाई। तैं पूरा निच्चट चिट्टहा हे भाई। उधार बाढ़ी नहीं करा यार, एक ठे आधा आधा बांट, बाद में देखे जाए, चुनाव के माहौल बनी, फुल करहूँ तोर बर। अपन बात म रहिबे। अरे जबान में हो। हाँ, ले, तो फिर भाई, दे, अभी देत हँव, अपन बात म रहिबे तो। हाँ, हाँ, ले। हाँ, ला ले। शिव भैया घलो चुनाव म खड़े हे। हाँ, चल, ओकरो मेर खर्चा करवा। चल, तो फिर जाबो। चल, चल। ए, राम सरपंच भैया, कहाँ जात हस लकर धकर? त भाई, तुम मोर बर जितवावा यार, मैं तुम्हार व्यवस्था भी करत हँव, है ना? कतका पैसा चाही गा? अब देख के दे दे सरपंच साहब, अब तो तुमसे भरोसा है भैया। अरे भाई, अइसे कर, अरे पर्स ल तैं रख ले, गाड़ी भी लेके जाबे, अउ तैं मोर तो फुल प्रचार कर दे, जे लेगना हे ले, अले। तैं जीत गे, तैं जीत गे सरपंच साहब, तैं जीत गे। अरे बात ला मान, तैं जीत गे। छाप म खड़े हस। बेलना चौकी छाप म खड़े हे, दे दे। हाँ, मोर दे, हाँ, हंस लेवा बैठा। नहीं लगे, नहीं लगे, जात हन। अभी अउ बहुत बचे हे ना, सब जगह जाना हवे ना, देख। देखे रही है भैया? हाँ, सियान, हाँ, हाँ। हाँ, ये तो देखे रही है भाई, ये तो। हाँ, खर्चा पानी कर, हाँ, भाई। अरे, फुल व्यवस्था तो एक कोई जितवा तो एला। हाँ, जितवाबो काबर नहीं गा? हाँ, देखे रही है फिर। हाँ, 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 ठीक। ये तुही ला वोट देबो, तुही ला सरपंच बनाबो। हाँ, ठीक है बहिनी, हाँ। ए भाई, हमन, हाँ। ये तो देखे रही है ना? खड़े हाँ, हाँ। काम खड़े हे। हाँ। ठीक है, तुम्हार विकास अच्छे से करबो। ठीक। ये बांट दे भाई सब। ये देख ला भाई। ये देख ला भाई, देख ला, ठीक है। का छाप म खड़े हो? खड़े हन चुनाव भाई, देखे रहिबे। हाँ। हमार तरफ से जउन होही करबो तोर व्यवस्था ला। हाँ बाबू। ठीक है? हाँ, ठीक है बाबू। हम ही मन ला देबे भाई। नहीं, तुहीच मन ला देबो बाप, पर एक बात रहिस बाबू। हाँ। हमार गांव पानी टंकी बने 2 साल हो गे। हाँ। अउ ये पुराना सरपंच रहिस तेन ह कुछ करबेच नहीं करत हे। हाँ। त ये पानी टंकी चालू करवावा, ये रोड ला, नाली ला बनवावा, तब तो देबो हमन वोट गा। बाबा, इधर जितवावा ना, तुम्हार पूरा व्यवस्था हो। नहीं, पूरा जितवाबो बाबू, हाँ। ये काम ला पूरा करिहो ना, हाँ, हाँ। त हमन तुहीच मन ला वोट देबो। अउ फेर थोड़ा बहुत खर्चा पानी लगही भाई। नहीं करबो, पूरा तोर डिमांड का हे, 5 साल म भुला जात हव। तोर व्यवस्था अबे नहीं करव। अब ये दे 5 साल मौका मिलेगा। आपसी व्यवस्था हे तोर। हाँ, त मोर ला रखे रहिबे। हाँ, हाँ। वो दू टांग वाले। हाँ, हाँ, अउ दू ठी चेपटी। हाँ, लेकिन वोट एती तेती नहीं जाना चाहिए। नहीं, मैं सब झन के कोंदा तक के वोट देवाहूँ तोला। हाँ, हाँ। हाँ। अभी दे ना चिट्टा निपोर के, ये तो काल के शिव हमर पर्स ल दे दे अपन, देख। रुक, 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 चुनाव के माहौल ला बनन दे, देबो गा सब ला। बने कहत बाबू दे ना अभी गा। लेन हो जाही गा बाबा तोर। वो दे पैसा ल धरे, एक झन सरपंच दे तेन, हाँ। ले अरे तुरंत दे दी। अरे एक और कुछ कहीं नहीं देवत यार। ले भेजवात हूँ, दे, दे दे मेरे भेजवात। अइसने कहीं थोड़े बनेगा। ये तो दिहूँ कहत हे, अब माने चिट्टा आय, देखत इधर सरपंच काला बनाना हे गा? हैं? काला बनाना हे? अरे तीन आदमी खड़े हे भाई, अब काला, कहाँ तीन आदमी का? कौन खड़े हे? दुए झन ला जान। त वो अजय हे एक झन, अउ ओती शिव कुमार हे, हवय, त एकर घर के हे, त बनही नहीं कारबार हे। अरे नहीं बने, कुछ नहीं बने। अरे नहीं बने भाई। महिला मत बनावा। अरे महिला सही मत बनावा। त का होई, महिला बन जाए अरे त? दोनों झन कहूँ झगड़ा हो गे, कहूँ मइके भाग गे, त ओखर हमें दस्तखत करा, कहाँ जा सकबो भाई? अरे दोनों मियाँ बीबी झगड़ा होई, हाँ। त कहूँ मइके भाग गे त कइसे करबो भाई हम? वही तो हम पीछू पीछू थोड़ी ना दौड़बो भाई। नहीं जा सकन भाई, नहीं जा सकन गा। कहाँ खोजत रहिबो गा? नहीं, नहीं, ठीक हे, हाँ? उही ल बनाबो। उही ल बनाबो। अउ खर्चा पानी भी करही अउ वो दमदार भी पार्टी लगत हे। हाँ, हाँ। दमदार भी हे भाई। है ना? वही ठीक हे। एला छोड़। एला छोड़ एला। हाँ। हाँ। ले ठीक हे, त उही ल बनाबो। कौन लगा? तुहार का विचार हे? त तुहार हो गे फिक्स गा। हमर डहर ला फिक्स हे भाई। अजय ला हमन जिताबो। हमर डहर ला फिक्स हे। ले त भैया, तुमन अब शिव ला नहीं जितवात हव, अजय ल कहत हव, तुम्हरे जइसे हे भैया। ले चला, हमन निकलत हन अपन अपन राह। चल ठीक हे, जात हंव शिव ला, जात हंव शिव भैया ल बताहूँ गा। गाँव के मन तो कहत हे महिला प्रत्याशी ल नहीं देवन वोट कहिके, एक तरफा वोट अजय डहर परही तइसे लगत हे। शिव भैया। का होगे भाई? तोर तो ए साल पत्ता साफ हे, तैं हार गे तइसे लगत हे। कइसे हार, हार? अभी चुनाव होइच नहीं हे। गांव वाले मन के कहना हे हाँ। कि महिला प्रत्याशी वोट नहीं देन। एला वोट नहीं देन का? हाँ। काबर ओमा दिक्कत हे भाई? उखर कहना हे अगर तुम दोनों के मात गे झगड़ा, एखर मोर मात गे झगड़ा। त अगर वो चल दिस अपन मइके, त साइन बर कइसे करहूं? त नइ देवन महिला प्रत्याशी ल कहना हे। ये दादा। देखे, मैं कइसे मोटी शर्त करे हवय। हारे ना, तब फिर मैं तोला बताहां। चुप, चुप, ये चुनाव हार जाए, अइसे मैं होवन नइ दंव। अउ वो अजय चुनाव जीत जाए, अइसन भी मैं होवन नइ दंव। मतलब चुनाव वही जीतही। ठीक हे, तुम चिंता मत करो, मैं कुछ दिमाग लगा। सुन तो गा चाचा। का होगे बाबू? कहाँ जात हस गा? ये देख, काम बुता म जात रहेंव गा। त नहीं गा। कोन कोन खड़े कहिथे, सरपंच चुनाव आगे हे। हाँ। अउ कोनो खर्चा पानी काहीं कुछु नहीं दिख करत हे गा। अरे वो अजय खड़े हे। हाँ। अउ शिव के ओकर बाई खड़े हे। हाँ। दोनों कोई खड़े हे मन गा। अच्छा। अउ खर्चा उर्चा इमन दबा के करत हे, दोनों पार्टी अच्छा हे लगत मोला तो। कोन हे बाबू? ए, अजय हे वाला हे, शिव कुमार के हे, शिव कुमार हे। अइसे? हाँ। त बने हे, वहाँ देबो ओला गा। त वो तो पर्स म धरे धरे घूमत पैसा रहिथे, धरे धरे का घूमत रहिथे, वो तो ओकर टेंशन ही नहीं होथे। अइसे का? हाँ, हाँ, काका। हाँ, देखे रे बे, काका, तोर बहुत देरी ना, हाँ। खड़ा कराए हंव भाई। अच्छा। वो छाप उखर बेलना चौकी हे, महिला वाले पाए अच्छा से। हाँ, हाँ। हाँ, अउ भैया, तुम बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया बाबू। हाँ, हाँ। त हाँ। जुगाड़ उगाड़ रखे। अरे, त जुगाड़ के चिंता मत कर गा। हाँ, जुगाड़ कर दे। अरे, चिंता मत कर। अरे, अरे, देख, देख, देख। हाँ, लाए रहा, रखे। अरे, अरे, तोरो बर। ए, त मोला खाली जेब जितवा दे। ओ भाई के अब तोरेचे, तोरेचे बाबू। सुन ना, मैं जीतेंव ना, हाँ। गांव के विकास होही, होही, तोर विकास, ए हे तोर। मोर देही अब। चूके नहीं, हाँ, त भाई के अब तक जीत गे भाई के बढ़िया। हाँ, तब नहीं गा? हाँ, पूरा फुल प्रचार कर। हाँ, भाई के जीत बाबू। ठीक है, अभी मैं जात हूँ, ले चल, काम है ना। हाँ, हाँ, ले जा। जल्दी जल्दी कराओ ना। जल्दी कराओ ना। भाई, अब मैं अपन मतदान हे गा, मैं जेला दे सकत हूँ। जेन जीत गे, उही मोर वोट ला पा गे। अब तैं काला देबे, बताबे? अरे, जेन जीत गे, तेन पा गे। अब हम तो दोनों में से एक झन के हम डालबो, जेनो जीते। तो कहाँ है जी? सेवाराम। ले जा। तो कहाँ है जी? बटंडी। चल जा। चला, जल्दी जल्दी करो, गोड़ हाथ पिरा गे। अरे रुक, एक झन गे हे अभी। अरे, तैं का सोचत बैठे हस? रुक ना साहब, सोचन तो दे, काला वोट देबो तेला। एक झन मुर्गा दे हे, एक झन दारू दे हे, एक झन पैसा दे हे, काला देना हे तेला सोचे तो पड़ही चे। हमर एक एक वोट ह कीमती हवय, काला देना हे, कइसे करना हे, तेला सोचे तो पड़ही चे साहब। हत रे निपोर के, तोला इही मेर सोचे ल मिले हे, अभी अउ ना लगे हे, जल्दी कर। का नहीं? कानी। जा, सोचबे विचारबे जानो। हाँ, हाँ। अभी अउ लाइन लगे। हाँ, हाँ। तो जय जोहार संगवारी हो, जैसे कि चुनाव के नतीजा आगे हवय, अउ आप मन ला पता है कि चुनाव में सिर्फ तीन झन खड़े रहिस हे, लेकिन दू झन मुख्य प्रत्याशी रहिस हवय, अउ दोनों के कांटे के टक्कर रहिस हवय। एक झन रहिस हे अजय, अउ दूसरा रहिस हे दुर्गा, जो कि महिला प्रत्याशी रहिस हवय, जो कि दुर्गा पोर्ते ह मात्र 3 वोट से अपन प्रतिद्वंदी ला मात दिस हवय। और तो दुर्गा पोर्ते ह इहाँ के सरपंच घोषित हो गे हवय। आप मन ला बहुत बहुत बधाई हो, जो कि ओला वोट दे हव और सही व्यक्ति करके ओला चुने हव, ते मन ला बहुत बहुत बधाई। कहाँ जात हस गा? ये सरपंच में दस्तखत करवा जात हूँ। अरे ला ना, मोर सरपंच में मस्त बनथे, मैं साइन करवा देत हूँ। ले ठीक है, तो जात हूँ। ले मैं करवा लेता हूँ। हाँ, सरपंच साहब। हाँ, बैठ, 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 बैठ। हाँ। ये ले, मैं थोड़ा साइन चाहिए रहिस हे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। ये हो पचरी तो आय। पचरी के? हाँ। तो ओकरे बर तो हम साइन कर देते तो पास करा के हो जाती। हाँ, ले ले, मैं साइन करवाता ना, मैं साइन करवा के ना, हाँ। तोला मैं फोन करता, ठीक है? हाँ। सब काम तोर पर छोड़ दे भाई, तैं पूरा सपोर्ट करे हस ना, हाँ। सब काम, मतलब तहीं सरपंच समझ, ठीक है? हाँ। ये ना तो देख ले तो हो जाही गाँव में। ले, सब हो जाही। अरे, नहीं लगा तो है ना, नहीं लगा, चल। हाँ, हाँ। ठीक है, मैं साइन करवा देता हूँ। हाँ, हाँ, ठीक। ये ले, साइन कर बे। आना, अरे साइन कर, जल्दी करना। अरे जल्दी को थोड़ा साइन कर दे, थोड़ा बड़े काम आए हैं। जल्दी मार, जल्दी मार, जल्दी। अभी मैं साइन नहीं करा, मोर टाइम नहीं है, मैं जात मैं खाना बना भैया। अरे, तो सरपंच एखरे सेती बनाए हंव, मैं सोचे पैसा कमाहूँ, बढ़िया के बनाए, जे तुरंत साइन करही बोल के था। मैं साइन नहीं करंव, मोर पास टाइम नहीं है। मैं तो, बइठ, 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 का काम बचे तो बता। मोर बर्तन धोना है, अभी कपड़ा धोना है। मतलब मैं बर्तन मांजंव? मांजबे त करहां। ले जा, साइन कर, मैं बर्तन मांज, ठीक है? ले, ले कर। मैं बर्तन मांज के आता, साइन कर देते हैं, ठीक है? साइन कर तुरंत। ओहो, कहाँ कहाँ के मोर बाई ला सरपंच बना दे रहे। मोरे तकलीफ बाढ़ गे, बर्तन मांज, कपड़ा धो, अपन ह बइठे बइठे हुकुम झाड़। मैं सोचे रहेंव उल्टा, हो गे पुल्टा। सरपंच बन के तो खैर पावा के पड़ गे। अभी बर्तन हे, मतलब कल बर्तन, अभी कपड़ा, खाना भी बना। शिव भैया, शिव भैया, कइसे नहीं बोलत कोनो गा? शिव भैया। ए दादा, गांव तो सरपंच ह बड़ा रुतबा मारथे, एती बर बर्तन मांजत हे। गांव जाके सब ल बताए लगही। सरपंच के भारी जलवा हे यार। हाँ यार, भारी गांव के भाई सरपंच के बिकट जलवा, भारी जल्दी जल्दी काम करत हे। बिकट जल्दी जल्दी काम होत हे भाई। सरपंच भारी दमदार हे यार। भारी जलवा सरपंच के, घर ले निकलथे। अरे का निपोर के दमदार हे? का होगे गा? अरे घर के सबे बर्तन भाड़ा ल तो उही मांजत हे। त मैं त अभी ओकर घरे ला। सही बात हे गा? अरे मैं खुद अभी अपन आँखी में देख के आए हंव, सही बात हे। निकलथे एकदम दमदार सही भाई। दमदार जलवा देखात। वो देखाए भर का हे? डींग बस मारथे का हो? मैं ह देखेंव भाई, मैं तुमला का बताऊं। डींग बस मारथे, बर्तन मांजत रहिसे। त भारी निकलथे, बढ़ा चढ़ा डींग मार के गोठियाथे भाई। गाँव जाथन गा, हाँ। पचरी वचरी सब गाँव तरिया सरिया में बने रहिथे। हाँ। अउ हमार गाँव में कुछु नहीं हे भाई, पचरी बनवाए ना कुछु बनवाए। एक साल ह होगे, काहीं कुछु ह दिखबे नहीं करत। हाँ भाई। हाँ, हाँ। नहीं, चला जाबो सरपंच मेरा। चला, चला, चला। अरे कहाँ जात हो गा? अरे बैठा, बैठा। सरपंच मेर जात रहेन गा। अरे बैठा ना भाई। ले मैं जावत हंव, मोर घर में काम आगे हे। हाँ, हाँ। हाँ, तो भाई, हैं? तुम तो सब मोला हरवा देव, कर्जा में डुबो देव मोला। कतका के लागा हो गे, अउ दे हे ये दे। हाँ। कतको के मोर में ले गुटखा खा लिस, थूक दिस भाई। हाँ, मैं का करे हंव? चिट्टा एक ठो गुटखा साला नहीं खवा सके हे, तो माला पहिनाहूं के गोठ करे। अरे हम भुला गे तैं, हाँ। लेवा इधर जितवाहा भाई, अगले पंचवर्षी में। जात हन सरपंच मेर गा, तरिया के पचरी बनवाबो कहिके वो। हाँ। अरे तुम कहाँ जात हो गा? मैं राजनीति वाले आदमी, मोला सब पता, पचरी बन चुके हे पेपर में। हाँ। जाने, अउ सब पैसा सरपंच ह खा दे हे। हाँ। तुम मोर साथ देवा, हाँ। मैं ना सरपंच के बैंड बजा दूँ। हाँ, हाँ। ठीक हे ना? ठीक हे ना? हाँ। मैं मीडिया वाले फोन कर लेता हूँ अभी। सब अभी उजागर करत हे ना, हाँ। घोटाला ला। हाँ। हेलो, हाँ भैया, हाँ नहीं तो भाई, हमार गांव थोड़ा गड़बड़ घोटाला करे सरपंच, ओकरे उजागर करना हे। हाँ, ला, आत हूँ कहीं से। हाँ। हाँ, थोड़ा रुक। कैसे, कैसे हे यार? का का बात हे भाई? कैसे फोन लगाए रहे यार? अरे सरपंच ह पचरी बन गे कहि कहत हे। हाँ। अउ पूरा एला खा दे पैसा ल भाई, घोटाला हो गे। तो एला बिल्कुल उजागर करबो, चला एला वीडियो के माध्यम से ही सब ला बताबो। हाँ भाई, पूरा बहुत, बहुत हो गे घपला इधर के। अउ चुनाव में गड़बड़ी होय रहिस, सुनब मा हे। पत्रकार महोदय, तो मतलब दिखावत हे हमर गांव के विकास ला। तो एला बिल्कुल वीडियो के माध्यम से हमन लोगन मन तक पहुंचाबो, ताकि आज के बाद अइसना कभू नहीं हो सके कोनो ग्राम। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि आप मन देख सकत हव कि हम एक ठो ग्राम पंचायत म आए हन, जिहां के सरपंच ह, जो कि विकास करत करत, विकास करे के वादा करके पीछे हो गे अपन बात ले। अउ यहाँ पे देख सकते हो कि जैसे कि आप मन, ए मेर रिकॉर्ड म पचरी बन चुके हे, लेकिन ए मेर कुछ नहीं हे, सिर्फ माटी दिखत हवय। तो मैं तो यही, त एखर जिम्मेदार कोन हरय? ए मेर रिकॉर्ड के हिसाब से पचरी बन गे हे, लेकिन ए मेर कुछ नहीं हे। त एखर जिम्मेदार कोन हरय? एखर जिम्मेदार हरव आप, ताकि आप मन सही व्यक्ति नहीं चुनव, सिर्फ दारू। त मोर गुजारिश आप मन से यही हवय कि आप सही व्यक्ति ला वोट देवव। हमन कहत हन, अच्छा सही कैंडिडेट ला वोट देना हे। ये सब दारू वारू के चक्कर म मांस मछली के चक्कर में अपन वोट, कीमती वोट ला नहीं गंवाना, नहीं तो इसने घोटाला आए दिन होत रही। ताकि गांव के विकास होत रहे। तो बिल्कुल, इमन तो समझ गे, अब आपो मन समझव अउ अपन वोट ला सही जगह देवव, ताकि गांव के विकास। त संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो।